झूमता। चारों रे कोरावा रेशम के डोरावा चिरई चुरुम सब चूमता। नहिया सनहिया के लागत नाता माई से सबके जुड़ता। आगा आगा बघावा अरे आगा आगा बघावा रथवा के खींचे माई के चुनरिया उड़ता। नमस्कार प्रणाम, हम हैं रंजन, साथ में बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। सबके नमस्कार। रउआ लोग के फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस, भोजपुरिया बतकही और नीतीश बाबा ऑफिशियल पे। आज के जौन विशेष बतकही हुई कि जौन भोजपुरी में अश्लीलता के विरोध में मुहिम छिड़ गई बा ओकरा सफलता के ऊपर। जैसे हमें जौना मुहिम में हमनी के लागल बानी सोनो में कुछ सफलता मिलता हमनी के हाथ में लगता, जौना के रउआ लोग के सामने दिखावल जाई, सुनावल जाई। तो जैसे कि बात करें आज भोजपुरी जगत के सुपरस्टार राकेश मिश्रा जी के एगो देवी गीत आइल बा, जौना देवी गीत में भोजपुरी के जितना कलाकार बा लो सब लोग कुछ दिन पहले ई भोजपुरी अगर देवी गीत भी गावत लो तब ननद भौजाई देवर भाभी पर ही गावत लो। लेकिन आज जवन भोजपुरी जगत के सुपरस्टार राकेश मिश्रा जी के जौन एगो गाना आइल बा वो बहुत सुंदर बहुत शानदार बाटे, जौना के बार बार सुने और देखे के मन करता। तो का कहें विकास जी ये गाना के ऊपर? जी सबसे पहले बता दी कि गाना राकेश मिश्रा ऑफिशियल से आइल बा, जना के राकेश मिश्रा जी गौले बानी और वहाँ खुद ई गाना के लिखले ही बानी। अब बहुत अच्छा गाना बा, रुआ सब जाई गाना पर, गाना के बोलवा बघवा रथवा खींचे। जौन गाना इतना सुंदर ही गाना बनल बा, जैसे कि आज हमने के देखे के मिलता कि जीजा साली ननद भौजाई ये पर अधिकतर लोग आवता। ये खेसारी जी में कुछ गाना सुने के हमने मिलल है, जिसे में बहुत अलग हट के खास माटी के चीज़ राकेश मिश्रा जी गौले बनी और जो के पब्लिक काफ़ी प्यार दुलार भी दे रहा बा। बहुत अच्छा गाना बा, अगर सुने में तो घर परिवार में पंडाल में कहीं भी बजावे लायक बहुत अच्छा गाना बा, जमुना के सुनी या पसंद करी गाना के। जैसे कि हमनी के देखनी है सन कि शायद हमनी के जौन मुहिम सारा साथी लोग मुहिम छेड़ले बाटे भोजपुरी के अश्लीलता के विरोध में, ओमे कहीं ना कहीं से हमनी के सफल नजर आवता नहीं। बिल्कुल सफल नजर आवता नहीं सर। जौन भी मुहिम छिड़ल बा हमनी के शुरू से ई मुहिम बा कि अश्लीलता के जहाँ विरोध ही तहाँ अच्छा के सपोर्ट करें सर। तो वही अच्छा के बनी से आज हमनी के 8 दिन बाद नवरात्र पूजा आवता है, जौना के उपलक्ष्य में आज सबसे पहले रुआ सबके शुभकामना बा, अग्रिम शुभकामना बा नवरात्र के। और जौन गाना बनल ये पर हमनी के अनिए सा कि रुआ सके बताई सब बहुत अच्छा ही गाना बनल बा, बहुत अच्छा माटी के चीज़ बा देवी गीत में, जौन कि बहुत दिन बाद सुने के मिल। जौन पहले हमनी के पवन सिंह, अंकुश राजा, राकेश मिश्रा के आवाज़ में जौन सुने के मिलता बहुत दिन बाद ही गाना सुने के मिलल बा। अब बहुत अच्छा गीत बा, रुआ सब जाई या सुनी। इतना अच्छा गीत मतलब हमनी के जना के मजबूर हो गई सही गाना के आवे खातिर कि रुआ सके बताई सही क्वेश्चन गाना बा। जैसे कि हमने की बात अगर करी सन कि अश्लीलता धीरे धीरे भोजपुरी से कम होता, ख़त्म होके के कगार पर धीरे धीरे आइल बा। शीर्ष पे बैठल सारा उ भोजपुरी के कलाकार जे बड़ बड़ कलाकार बड़े सुपरस्टार बड़े, अगर यहीं ता सारा लोग सुधार लिया होता, अगर भोजपुरी के देवी गीत होके चाहे लोकगीत होके, तो शायद ई मुहिम में हमनी के सफल होके सन। एकरा विषय में का कहे के चाहते? जी बिल्कुल, काहे ना सफल होखल जी। आज तो सफल अगर होते बाद में, जहाँ तक अश्लीलता के बात बा तो अश्लीलता के देखी ना रुआ बहुत मतलब कम ही गाना अश्लीलता के आज सुने के मिलता, बहुत सुधार भइल जाता दिन पर दिन। और हम चाहें कि जे भी कलाकार जे खास करके देवी गीत के बात बा तो सारा लोग कलाकार लोग से जे भी शीर्ष के कलाकार बा, जे भी नीचे कलाकार बा, सब लोग से कहे के चाहें कि सब लोग अच्छा अच्छा गीत गाई, माटी के चीज़ पर से ननद जीजा साली सब ना होके भी चाहिए देवी गीत में, कहीं से शोभा नहीं खेत। अच्छा गीत जाए जैसे जे बघवा रथवा खींचे जैसे गाना राकेश मिश्रा जी के बनल बा, ये सब पर गाई अच्छा बाजी, कहीं भी घर परिवार में सुनी अच्छा लगी, पंडाल में शोभी गाना ही। बस ये कहे के चाहें कि जैसे कि रउआ लोग के बता दी कि हर उस शहरी क्षेत्र होके, ग्रामीण क्षेत्र होके, चाहे गांव होके, चाहे बाजार होके, कुछ दिन बाद हमनी के नवरात्रि के पर्व होता, हर जगह पंडाल लगेला, पंडाल बनेला और पूरा क्षेत्र जौन होला, पूरा माहौल जौन होला भक्तिमय हो जाला। तो भक्तिमय माहौल में अगर इतना सुंदर गाना वो पंडाल के साउंड सिस्टम में बाजता
तो कितना सुंदर माहौल हुई हो जाके, काहे से कि जौन साउंड सिस्टम लागेला उन पंडाल के करीब ना, पंडाल के लगभग 1 किलोमीटर के एरिया के कवर करेला। तो एरिया के कवर कैला के मतलब ये हुई कि सारा लोग के कान में इतना सुंदर अगर भोजपुरी देवी गीत सुनाई दी तो माहौल बड़ी ही भक्तिमय हो जाई। एकरा विषय में का जी बिल्कुल सही बोलते नहीं, माहौल तो बढ़िया गाना रही तो बढ़िया माहौल एकदम होई। अब भक्ति गीत के मतलब का होला कि जहाँ माहौल ही भक्तिमय ना होके वो गाना से, तो वो गाना के मतलब कुछ नहीं हो सकत। तो फिर से एक बार उस भोजपुरी जगत के शीर्ष पर बैठल सारा सुपरस्टार कलाकार से हम निवेदन करें कि चाहे वो लोकगीत होके चाहे देवी गीत होके, अश्लील मुक्त होके के चाहिए। अश्लील मुक्त अगर हुई, साफ सुथरा अगर गाना हुई तो बिल्कुल हमनी के ओकरा के सपोर्ट करम सन। अगर थोड़ा सा भी अश्लील होता तो एकदम विरोध में सारा लोग खड़ा बाटे, हमनी के खड़ा रहम सन। और भोजपुरी के जाने सुने वाला लोग से हम उम्मीद करम कि केहू अश्लील गाना के सपोर्ट ना करी, सुनी ना, ऐसा का जरूर होई। काहे से कि अब सुधार जौना हिसाब से आवल जाता है भोजपुरी में वो काबिले तारीफ बाटे। और सब केहू वो सारा कलाकार के सैल्यूट बा जे भोजपुरी में अश्लीलता के ख़त्म करे पर लागल बा। ऐसे फिर से रउआ लोग के निवेदन, सारा लोग से निवेदन बा कि राकेश मिश्रा जी के जौन देवी गीत आइल बा ओ पर ध्यान दी, ओकरा के सुनी, बड़ा सुंदर देवी गीत बा। जी बिल्कुल सब लोग कहे के चाहे हम कि फिर से बता दी कि गाना जौन बात तो राकेश मिश्रा ऑफिशियल वहाँ खुद के अपन पर्सनल चैनल से रिलीज भइल बा। अब बहुत अच्छा गाना बा, जना गाना के बोल बा बघवा रथवा खींचे, जन भक्तिमय गाना बा, बहुत अच्छा गाना बनल बा। गाना के रुआ सब सुनी और प्यार आशीर्वाद दी। फिर से मिलल जाई दोबारा कोनो नया वीडियो में। जब तक के लिए गुड बाय, नमस्कार।